तमामु बहितरीनु गज़ल आहे इमदाद हुसैनी जो, जेको असां ताईं चूंड करे मोकिलियो आहे कामरान खान हिंगोर जे ऐं जमशेद नारे जे। असां रोई रोई खिलायो थे जिन खे, असां रोई रोई खिलायो थे जिन खे, अकेला जे थींदा त रोअंदा त हूंदा। असां जिन खे चाहियो, असां जिन खे पूॼियो, ॾींहंनि सां सॼी राति जलंदा त हूंदा, ॾींहंनि सां सॼी राति जलंदा त हूंदा। जितां पाण विछड़िया हुआसीं उतां अॼु कई हथ में हथ ॾेई हलंदा त हूंदा। जिते गॾु थियासीं ऐं रातियूं रहियूंसीं, उन ॻोठ ते मींहं वसंदा त हूंदा, उन ॻोठ ते मींहं वसंदा त हूंदा। जितां मोटियासीं प्यासा ई प्यासा, उते दौर ते दौर हलंदा त हूंदा। लिकी ऐं छिपी शाम वेले बि पाछा उन वण जी छाउनि में मिलंदा त हूंदा, उन वण जी छाउनि में मिलंदा त हूंदा।